माधोपुर में अब की विकास होई पाका हो अपना लाल बाबू के जीतई है का हो कलम दवात छाप मिलल बा निशानी हो 3 नंबर पर बात लई जानी हो। जी हाँ भैया, ग्राम पंचायत राज माधोपुर क्षेत्र संख्या 20 से एकमात्र मुखिया प्रत्याशी जे कर्मठ सुयोग शिक्षित संघर्षशील न्यायप्रिय मुखिया प्रत्याशी, जी हाँ भैया, लोकप्रिय मुखिया प्रत्याशी लाल बाबू गिरी जी। जी हाँ भैया, लाल बाबू गिरी जेकर चुनाव चिन्ह कलम दवात छाप बाटे। होए चाची, कलम दवात छाप रउआ सबके चुनाव चिन्ह कलम दवात छाप, हमनी सबके चुनाव चिन्ह कलम दवात छाप, बच्चा बच्चा के चुनाव चिन्ह कलम दवात छाप, कलम दवात छाप। तो ऐसे न भूले के बाटे न भुलाए के बाटे, कलम दवात छाप 3 नंबर पर बाटे। तो होए चाची, होए चाचा, होए बाबा ए चाचा, न भूले के बा न भुलाए के बाटे। अब की बार 3 नंबर यानी कलम दवात छाप के सामने वाला नीला बटन के दबा देवे के बाटे। अब भाई लाल बाबू गिरी जी के विजयी बना देवे के बाटे, मुखिया से जिता देवे के बाटे। ओइले लाला बाबू भैया तोहरे दुआरिया, एक एक वोट मांगस गिर के चरनिया। ओइले लाला बाबू भैया तोहरे दुआरिया, एक एक वोट मांगस गिर के चरनिया। ओने आए खातिर लड़ेले सब गरीब लोग मजेले, कलम दवात छपनी सनिया पर तू बटन दबई हो अपना लाल बाबू गिरी के अब की मुखिया बनई हो। ओइले लाला बाबू भैया तोहरा दुआरिया, कलम दवात छाप मिलल बानी सोनिया। ओइले लाला बाबू भैया तोहरा दुआरिया, कलम दवात छाप मिलल बानी सोनिया। 3 नंबर पबावे हो इना बतिया भुलई हो अपना लाल बाबू गिरी के अब की मुखिया बनई हो अपना बेटा लाल बाबू के अब की मुखिया बनई हो। लाला बाबूजी के लाल के बाद अब की मुखिया बनावे के बाद, लाला बाबूजी के लाल के बाद अब की मुखिया बनावे के बाद, उनके विजयी बनावे के बाद, कलम दवात के लाल के बाद, कलम दवात के लाल के बाद, ओई पर बटन दबावे के बाद, अब की मुखिया बनावे के बाद। जनता भैया रहेले पागल, रतियों में सुतस ना रहेले जागल। होए भैया याद रखे के बा, कलम दवात छाप, कलम दवात छाप। दुख सुख सब करई बुझस हरे घरी, इनका खानी बोला दोसर के करी।
चाचा मुखिया बनई हो अपना बेटा लाल बाबू के काका मुखिया बनई हो। आई भैया ग्राम पंचायत राज माधोपुर के समस्त सम्मानित जनता से ही कहे के बाटे कि रउआ सबके बीच में एगो समाज सेवी, रउआ सबके घर के एगो सदस्य, रउआ सबके घर के एगो लड़का होए चाचा, रउआ सबके घर के एगो नन्ही चुकी लड़का लाल बाबू गिरी जी होए चाचा होए भैया लाल बाबू गिरी जी मुखिया प्रत्याशी बानी जेकर चुनाव चिन्ह कलम दवा छाप बाटे होए बाबा रउए घर के लड़का हो यहाँ के रउरे जीत होई ना कि यहाँ के जीत होई। रउआ सभे यहाँ के सहयोग करी यहाँ के कलम दवा छाप बाटे जौना कलम दवा छाप के सामने वाला नीला बटन दबावे के बाटे अब की बार भाई लाल बाबू गिरी जी के विजयी बनावे के बाटे मुखिया से जितावे के बाटे काहे के रउआ सभे जानत तानी कि यहाँ के समाज के बीच में रहे वाला समाज के बात समझे वाला समाज सेवी सामाजिक आदमी बानी तो यहाँ के विजयी बनाई कलम दवा छाप पर बटन दबाई भारी से भारी मतों से जिताई। एक साल के भूल चाचा 5 साल ले चलेला जीत जाई बाउर तो सीना में होले ठीक से जिताई ना तो जीत जाई बाउर आ जीत जाई बाउर तो पछताए के परी 5 साल सोच समझ के मतदान अब की करी लो चोर भ्रष्टाचारियन से तनिको ना डरी लो मन के बात लाला बाबू के अब बिहारी लाल गई है हो अपना लाल बाबू गिरी के भैया मुखिया बनई हो अपना बेटा लाल बाबू के चाचा जनी तू भूलई हो। रिकॉर्डिंग बाय सोहराब रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर, सिंगिंग बाय बिहारी लाल गिरी 7091 77 70 62।